कि गाँवे में आइल नया मालबा हे भाई रे, गाँवे में आइल नया मालबा हे भाई रे, आइल गाँवे में एगो। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप लोगों के स्वागत बा। और हम आप लोगों के छोट भाई जैकी राज आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा गाना आप लोगों के बहुत ही ज़्यादा पसंद में आई। तो जितना भी आए हमारा चैनल पर अगर नए आए तो चैनल के सब्सक्राइब कर दी, क्या कि राइटर ऑफिशियल चैनल में आपके हमेशा फ्री सॉन्ग आवाला। और ये गाना बिल्कुल ही फ्री सॉन्ग बा। जौन भी भाई गाना के गावल चाहते बिल्कुल गा भी सकेले, कोनो भी दिक्कत ना हुई। आई बहुत ही हिट गाना बा। ये गाँव के मैटर बा कि गाँव में कोनो लड़की आयल बा और लड़के ओकरा पीछे पड़ल बा, तो वो भाव के मैटर बा हमार भाई। तो जितना भी भाई ये गाना के गावल चाहते है बिल्कुल भी गा सकेनी, कोनो भी दिक्कत ना हुई, आपके भाई के वादा बा। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जाए आज के वीडियो देखल जाए कैसन बा। उससे पहले आपसे फिर से रिक्वेस्ट बा कि राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ली, काहे कि राइटर ऑफिशियल चैनल में आपके हमेशा फ्री सॉन्ग मिलेला। तो चलिए बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कर जाए आज के वीडियो देखल जाए कैसन बताई सुनल जाए। और नया साल में नया कुछु ऐसन हालबा, नया साल में नया कुछु ऐसन हालबा, गाँवे में आइल एगो मालबा ए भाई रे, गाँवे में आइल एगो मालबा ए भयो रे, गाँवे में आइल एगो मालबा। पतरी कहमरिया ओकर सेवनियन गालबा, गाँवे में आइल एगो मालबा ए भाई रे, गाँवे में आइल एगो मालबा। तो आप लोगों के मुखड़ा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। और चलल जा अंतरा के तरफ, अंतरा देखल जा कैसन बा। और उससे पहले आप लोगों से हम बता दिहल चाहत हैं कि ट्रैक के नाम बा खेसारी लाल यादव जी के बहुत ही हिट गाना एक समय में रहल, बहुत ही पुरान ट्रैक बा। जो ना गाना के बोल बा कि अइले ना सैया मोर अरब से। यही गाना पे आप लोगों को हम कहीं तो सुना सकेनी गा के कि अइले ना सैया मोर अरब से ए भौजी रे। यही पे गाना बा, बहुत ही हिट गाना बा। आप लोग जाके यूट्यूब पे सर्च मार के सुन सकेनी। और जितना भी भाई ये गाना का अगर गाइब तो आप न्यू म्यूजिक बनवाई, हमके आशा ना पूरा विश्वास है ये गाना बहुत ही हिट जाई हमारे भाई। जितना भी बढ़िया से आप लोग गाइबे उतना ही हिट गाना जाई। तो चलिए बिना टाइम आप लोगों के वेस्ट कैले शुरू कर जा अंतरा देखल जा कैसन बा। तो उससे पहले आपसे फिर से रिक्वेस्ट बा, हर वीडियो में रिक्वेस्ट बा कि अगर आप चैनल पे नया हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि राइटर ऑफिशियल चैनल में आपके हमेशा फ्री सॉन्ग मिलाला। तो चलिए बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कर जा अंतरा फर्स्ट अंतरा देखल जा कैसन बा। तैयारी सुनल जा। हाँ गाँव के अजबे बनल बा महल रे, देनी हो नंबर ना करे ले कॉल रे, देनी हो नंबर। इसको 2 बार गाना है। हाँ गाँव के अजबे बनल बा महल रे, देनी हो नंबर ना करे ले कॉल रे, करे ले कॉल रे। हाँ लागेले भोली भाली हिरनी के चालबा, लागेले भोली भाली हिरनी के चालबा, गाँवे में आइल एगो मालबा ए भाई रे, गाँवे में आइल एगो मालबा ए भाई रे, गाँवे में आइल एगो मालबा। तो चलिए चल जा लास्ट अंतरा के तरफ। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। और उससे पहले अगर हमरा से आप पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते हैं, आपके स्क्रीन पे बार बार नंबर शो करत हुई 8756090687। ये हमारा पर्सनल नंबर बा हमार भाई। तो जितना भी भाई हमसे पर्सनल गाना लिखवाल चाहते तो नंबर पे आप संपर्क कर सकें। और जितना भी क्या नाम है आपके अगर कोनो डिमांड हो गए कोनो ट्रैक पे अगर गाना चाहिए हमारे भाई तो प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। और
आपके जोन भी डिमांड होई आपके भाई के वादा बा कि आपके डिमांड के गाना जरूर आई। सैड सॉन्ग, रंगदारी, चाहे जोन भी अगर आपके डिमांड होके तो कमेंट करके जरूर बताइए। आपके भाई के वादा बा आपके गाना वो जरूर आई। और चलिए बिना टाइम वेस्ट कैले शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। और आपके भाई के नाम जयकी राज है, जयकी राज के नाम बा। अगर आप भी चाहते हैं कि आपके भी नाम आवे गाना में तो प्लीज़ अपन नाम कमेंट करी। आपके भाई के वादा बा कि आपके नाम जरूर आई। बहुत भाई कमेंट कैले आटे सैड सॉन्ग, तो एक बाद सैड सॉन्ग आई हमारे भाई, आपके भाई के वादा बा। तो चलिए, और जितना भी भाई फिर से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि अगर आप चैनल पर नया हैं तो चैनल के सब्सक्राइब कर लें, काहे कि राइटर ऑफिशियल चैनल में आपके हमेशा फ्री सॉन्ग मिलला। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बताई। लास्ट अंतरा देखल जा। लास्ट अंतरा कैसन बा। एहो 2026 के पहले ही दिन रे, जय की राज ऐसन देखल है ना सीन रे, देखल है ना सीन रे। 2 बार इसको गाना है कि 2026 के पहले ही दिन रे, जय की राज ऐसन देखल है ना सीन रे, देखल है ना सीन रे। और देखना वो लागल कैसन ओढ़ले जब सालबा, देखना वो लागल कैसन ओढ़ले जब सालबा। गहुआ में आइल एगो मालबा, ए भाई रे, गहुआ में आइल एगो मालबा, एही तवारे गहुआ में आइल एगो मालबा। तो वीडियो आप लोगों के कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। और चलिए मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में। तब तक आपसे ज़्यादा चाहते हैं आप लोग मस्त रह, स्वस्थ रह। अगला वीडियो का आप लोग इंतजार करा। चलिए आपसे मिल जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद। आपसे मिलल जाए नेक्स्ट वीडियो में।